हदगांव तालुका व शहर में सर्दी, खांसी और बुखार के मरीजों की संख्या में भारी इजाफा। मौसम में आए बदलाव के कारण कई तरह की बीमारी फैलाने वाले वायरस पनपने लगे हैं। इससे सर्दी, जुकाम और बुखार के मरीज बढ़ रहे हैं। पिछले एक सप्ताह से मौसम में आए परिवर्तन से सर्दी, जुकाम व बुखार के मरीजों की संख्या में बढ़ोतरी हुई है। हदगांव के उप जिला सरकारी अस्पताल की ओपीडी में मरीज वायरल फीवर, बुखार, सर्दी, जुकाम से ग्रस्त मरीज इलाज के लिए पहुंच रहे हैं। गौरतलब है कि मौसम के अचानक करवट लेते ही लोगों को स्वास्थ्य से जुड़ी समस्याएं भी होनी शुरू हो गई है। हदगांव अस्पताल में मुख्य रूप से सर्दी, खांसी और बुखार के मरीजों की संख्या में इजाफा हुआ है। वहीं हदगांव शहर के प्राइवेट क्लिनिकों से मिली जानकारी के अनुसार सर्दी, खांसी और बुखार की समस्या लेकर आने वाले लोगों की संख्या में करीब 20% तक का इजाफा हुआ है। हदगांव उप जिला अस्पताल में पदस्थ कर्मियों के मुताबिक मौसम में अचानक बदलाव के कारण कई तरह की बीमारी फैलाने वाले वायरस पनपने लगे हैं। इससे सर्दी, जुकाम और बुखार के मरीज बढ़ रहे हैं। अस्पताल की ओपीडी में रोजाना 100 से 150 मरीज इलाज के लिए पहुंच रहे हैं, जिसमें 65% संख्या वायरल मरीजों की होती है। हदगांव उप जिला अस्पताल में डॉक्टर ने बताया कि मौसम परिवर्तन के साथ ही मौसमी बीमारियों के मरीज बढ़ने लगे हैं। बुखार, सर्दी, खांसी का मरीज भारी संख्या में इलाज के लिए उप जिला अस्पताल और प्राइवेट क्लिनिक पर पहुंच रहे हैं। खान पान और रहन सहन पर ध्यान दिया जाए तो मौसमी बीमारियों के प्रकोप से बचा जा सकता है, ऐसा कहना है हदगांव उप जिला अस्पताल के डॉक्टर का। आपल्या पेपरमध्ये, न्यूजवर, टीव्हीवर चालू आहे की सध्या म्हणजे व्हायरल फीवर आपल्या सगळीकडे लाट येत आहे असं चालू आहे, न्यूज चालू आहे। परंतु आपल्या हदगाव शहरामध्ये आम्ही बाहेरून विभागामध्ये पेशंटची तपासणी करत असताना थोड्याफार प्रमाणात असे पेशंट वाढलेले आहेत असं आढळून येत आहे। आम्ही त्या पेशंटची लाईन लिस्ट ठेवत आहोत आणि आलेल्या पेशंटला जे काही पेशंट तापीचे आहेत, खोकला, सर्दी असे त्यांच्यावर योग्य उपचार करून त्यांची एक वेगळी लाईन लिस्ट आम्ही ठेवत आहोत। परंतु अजून असे पेशंट आणखी आढळले नाहीत किंवा ज्याला आपण फ्लू म्हणतो, आपण स्वाईन फ्लू मागच्या वेळेस होता तसं आणखी काही पेशंट आणखी पॉझिटिव्ह असं काही आणखी आलेलं नाही। तरी आपण जे काही पेशंट लक्षणं वगैरे आहेत त्यांचे ज्याला आपलं वाटलं किंवा याच्यामध्ये फ्लू टाईप असं स्वाईन फ्लू टाईप किंवा येतं त्यांचं आपण तपासणी स्वाब किंवा घेण्याची तयारी यांच्याकडे आहे आणि आम्ही वरी पाठवून आपण पुढील काही दिवसामध्ये आपण असं त्यांचं तपासणी करून पॉझिटिव्ह असेल तर आपण त्यांची वेगळी लाईन लिस्ट करून त्यांना योग्य उपचार करण्यास आपल्याकडे सगळे यंत्रणा उपलब्ध आहे, मेडिसिन औषधे वगैरे सगळं उपलब्ध आहेत। तरी आपण त्याप्रमाणे योग्य उपचार करून त्यांना आपण चांगल्या प्रकारे सुविधा देऊन टाकू। धन्यवाद।